अभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के सत्र 29 जनवरी से शुरू होए जे 15 फरवरी तक चलत। 1 फरवरी के पेश होए बजट। संसद के दोसरका सत्र 8 मार्च से 8 अप्रैल तक चलत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज करतन राजगीर में घोड़ा कटोरा में बनल नया पार्क के उद्घाटन। सीबीआई अफसर के घर पड़ल सीबीआई के छापा, जे एगो निमन कदम है। भूपेंद्र सिंह मान छोड़लन सुप्रीम कोर्ट द्वारा गठित समिति। मान कहलका किसान हित से समझौता न कर सकही। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,05,12,831 तक पहुंच गलक। अबले 1,51,765 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,01,46,254 आदमी ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,57,943 तक पहुंच गलक। अबले 1,447 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,52,487 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। देश कमर कस के होल तैयार, कल से कोरोना पर होए वार। 3 करोड़ से बेसी स्वास्थ्य कर्मी के मिलत खुराक। चंडीगढ़ से सिहार तक हैली टैक्सी सेवा के शुरुआत हरियाणा के मुख्यमंत्री मोहन लाल खट्टर कैलका। 45 मिनट के सफर ले देवे पड़त एक आदमी के 1,755 रुपया। साग सब्जी सस्ता होवे से थोक महंगाई दर कम गए। राज्य के सभे गांव गली में लगावल जाए अप्रैल महीना से सोलर लाइट। राम मंदिर लेल निधि संग्रह आज से 44 दिन तक ई संग्रह चलत। मुरैना में जहरीला शराब पिए से कैकन आदमी के मौत हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 9,28,84,442 तक पहुंच गया। अबले 19,89,283 आदमी के कोरोना से मौत होलक है, तब 6,64,27,356 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। 4 बच्छर में दोसर बेर अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पर चलल महाभियोग। अमेरिकी राष्ट्रपति के शपथ ग्रहण समारोह में लेडी गागा गैतन अमेरिकी राष्ट्रगान। इंडोनेशियाई गुफा में भेटायल दुनिया के सबला पुरान चित्र। कोरोना उत्पत्ति के पता लगावे लेल वुहान पहुंचल WHO के 13 सदस्यीय टीम। उत्तरी माली के टिम्बकट्टू क्षेत्र में बंदूकधारी हमला करके यूएनओ के शांति सेना के 3 गो सैनिक के मौत के घाट उतार दिलन। गया जी के पूर्व एसपी अमित लोढ़ा बनलन मगध रेंज के आईजी। भुसुंडा बाला पर माउंटेन मैन बाबा दशरथ मांझी के मनावल गेल जयंती। गया जी में पहुंचल कोरोना के 24,380 वैक्सीन। तिल संक्रांत के मौका पर तपोवन गरम कुंड में उमड़ल भीड़। इन्हें विष्णु पद में भी भक्तन के भीड़ उमड़ल। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच चौथा टेस्ट मैच आज से। अभी दोनों टीम 1-1 के बराबरी पर हथर। भारत के पास मौका है लगतरिये 3 गो टेस्ट सीरीज जीते के। सैयद मुश्ताक अली T20 match में केरल के मोहम्मद अजहरुद्दीन 37 गेंद में लगौलन शतक। अभी क्रिस गिल के नाम से है सबला तेज शतक, 30 बॉल में शतक बनौलन है। थाईलैंड ओपन में साइना हारलन त श्रीकांत चोट लगे से बाहरे हो गलन। कल गोवा एफसी जमशेदपुर एफसी के 3-0 से हरौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि दक्षिण बिहार में आज से कोल्ड डे रह सके है, जेकर शुरुआत भी हो गलक है। सुबह में सबसे कम तापमान गया के रिकॉर्ड कैल गेल जे 4.2 डिग्री रहल। मौसम विभाग ऐसा अनुमान लगलक है कि दक्षिण भारत में तेज बारिश हो सके है। ठंडा से बचती कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।